मैं हर एडीओ के वीडियो बनाए रहें कदा कि मोर सिलेक्शन हो जाही कके, त मैं तहे दिल से तुमन सब ला माफ़ी मांगत हूँ कि मोर सिलेक्शन नहीं हो पाइस, लेकिन मैं निराश नहीं हूँ। मैं अब अगला एग्ज़ाम के अउ अच्छा से तैयारी करत हूँ, बहुत जोरदार वाला, एकदम रगड़ के पढ़ाई वाला एकदम तैयारी करत हूँ मैं। अउ निराशा हर तो कोई सॉल्यूशन नहीं होइस, माने नर हो ना निराश करो मन को वाला सीन चलत हे। अउ निराश नहीं होना है रे राजा हो, कोई बात नहीं, नहीं हो पाइस, काय होथे गुनेगा, दोबारा जरूर मौका देथे। जानत हा नहीं, ओ थ्री इडियट में ओकर वायरस के dialogue, "Remember, life is a race, अगर तुम तेज नहीं भागोगे तो कोई तुम्हें कुचल के तुमसे आगे निकल जाएगा।" तो अभी तो मोला कुचल के कई झिन मोर ले आगे निकल गिन हे, लेकिन अब मैं फेन अथक प्रयास, ईमानदारी से प्रयास, फेन एक राउंड चालू करिहाँ। अभी रगड़ के पढ़ाई, घर में भी वही चीज़ ला मैं कह के आए हाँ, इधर ही नहीं हो पाइस हे, कोई दिक्कत नहीं, कहीं घर के मन भी बहुत समझदार हैं, अच्छा लगिस मोला। उसने पेरेंट्स मन ला भी समझना चाहिए। देखा, कोई दिक्कत नहीं है, नहीं हो पाइस हे, इधर ही बाकी भयानक भरसक प्रयास करिहाँ, एकदम तहिन बहिन वाला प्रयास करिहाँ पूरा। इसने प्रयास करिहाँ कि यार अंतिम चांस है बगैर प्रयास करिहाँ रे राजा हो। और तहू मन प्रयास ला जारी रखो, निराश मत हो, कोई दिक्कत नहीं, रिजल्ट आज तुम्हार फेवर में नहीं है, एक ना एक दिन तुम्हार फेवर में जरूर आही, और वो दिन तहाँ ताली बजाही सब, ठीक है। Signing off guys, signing off. हर बार मजाक नहीं करत रहना चाहिए, लेकिन मोर तो आदत हो गिस ना अब, ये सब चीज़ से मैं टेंशन बिल्कुल नहीं लूँ। काबर आदत हो गिस ना अब, समझत हा नहीं। हर कोई रुलाते जा रहा है हमको, हम लोगों को हंसाने में लगे हैं वाला सीन है, ठीक है।